भाभी की जुल्म को बेर काढण लाग रही, मेरे सागै एक पागल सागै मेरो रिश्तो करा दियो। आज मेरा माँ बाप होवै तो मेरी या दुर्गति कोनी होती। मेरो के पागल सागै मेरो रिश्तो करा, भाभी मैं के माड़ो कर दियो? मैं तो पहला ही माँ बाप के बिना इतनी दुखी। अरे ओ नौटंकी की दुकान है, ज्यादा है नी, लच्छ ना कर। अर बड़े चुपचाप आजी, तन्ने देखण आ रहा है बाहर। भाभी, मैं कोनी बावळे सागै रिश्तो करवाऊं। अरे वो बावळो कोनी, थोड़ो सो को मन को भोळो है। तन्ने ठा है के पूरी 15 किल्ला जमीन आवे, अर पीसा भी बहुत है बीं कने, राज करेगी राज सारी उम्र। भाभी, मन्ने तो इब पतो चाल्यो है, तन्ने तो मेरे कोई मतबल कोनी, तू तो पीसा मतबल राखण आली लुगाई है। ज्यादा है नी चप्पर चप्पर जबान ना चलावे, तेरी जबान काढ के नी तेरे हाथ में रख दूंगी, जाणे कोनी। अरे चुपचाप आजे, कहूं जदे। भाभी, मैं कोनी करवाऊं बावळा सागै ब्याह माल। मैं तन्ने के कहूं, सुणाई कोनी है मेरी बात की? जियां मैं कहूं नी बियां कर चुपचाप। मैं तेरी जिंदगी बणाणी चाहूं, खराब कोनी करनी चाहूं। अब रोवै ना घणी। हे भगवान, मैं तो गलत हाथां में फंस गई। हे भगवान, मन्ने तू ही बचा सकै, मन्ने तू ही काढ भगवान, गंदी चीज में फंसा के छोड़ दी। आज मेरो खुद को भाई होतो तो मन्ने हालातां में फंसण कोन देतो। या मेरी भाभी तो इतनी कंजूस है, पीसा के पीछे मेरी जिंदगी खराब करण लाग रही है। मैं कियां बचाऊं अपने आप ने? देखो बहन जी, छोरा आली कनियो नी बात पक्की है। अर आ पकड़ो 2 लाख। के बात भाई जी, अपनी तो पूरा 4 लाख की बात होईड़ी। अरे मन्ने ध्यान है, ध्यान है, बाकी 2 लाख भी दे द्यांगा, सगाई होते ही दे द्यांगा। थे पीसा की टेंशन ना ल्यो, पकड़ो। बात तो कोई बात कोनी, पर मैं ब्याह आणू पहली पहली सारा 4 लाख रुपया पूरा लेऊंगी। अरे थे मेरे पर विश्वास करो, मैं दे द्यांगा पीसा। हाँ, कोई बात नहीं, मन्ने थारे पर पूरो विश्वास है। पर थे जबान ना मुकरियो। ना ना भाई जी, मेरो थारे सागे पक्को वादो है। बस भाई जी, अब आपां देर कोन करनी, थे बाने तावळा सा लेके आ जियो। थे टेंशन ना ल्यो बहन जी, मैं बाने काल ही लेके आ जाऊंगा। मेरी बात सुण, आने तो छोड़ दे, फेर कर ले घर को काम तो। फटाफट नहा के तैयार हो जा, तन्ने देखण आला आण लाग रह्या। भाभी, मेरे पर की तो तरस खाओ थे? अगर मेरी जगह थारी बेटी हो तो भी सागा भी यही तरीका हूँ करवा के थे। अरे ओ मनहूस औलाद, मैं तेरो भलो चाहूँ, बुरो कोन चाहूँ मैं। अरे घणी चपर चपर ना करे, कान में नीचे दूंगी चार पांच एक। अरे ओ महारानी, ज्यादा रोणो धोणो ना करे नी, तन्ने कही है नी वो काम कर ले चुपचाप। लग गई है ठग आंसू टेरण ने, आजी चुपचाप। आणे में कोई दिक्कत तो कोनी हुई के? नहीं बहन जी, कोई दिक्कत नहीं हुई। और घर परिवार सब ठीक है? सब ठीक ठाक है जी, थारा सुनाओ। बढ़िया है भाई साहब, बस जिकी बात बिचौले कही है नी, बी बात में इत्तो भी फर्क नहीं आणो चाहिए। बहन जी, थे टेंशन ना ल्यो, इतनी भी बात को कोई फर्क कोनी आवेगो। और थे जाके पूरे गांव में जाके पूछ ल्यो भाई जी के बारे में। बात तो कोई बात नहीं, मैं सारी जांच पड़ताल कर ल्यूंगी। मन्ने या बताओ, जितनी जमीन मन्ने बिचौले बताई है, बित्ती है नी? बिल्कुल सही बताया बहन जी, कोई ओलो कोनी, पूरा 15 बीघा है और सारी नहरी है। हाँ, तो और थारो के कारोबार है, मन्ने अभी बता द्यो। एक तूड़ी आली मशीन है, एक ट्रक है, वो राजस्थान में चाले, भगवान की दया है, डांगर पशु भी घरे है। की चीज की कोई कमी नहीं है। चलो ठीक है, जो भी बात है, बा खुल के मन्ने अभी बता दियो। ओ इयां कियां करे है? बस, कोई नहीं। अरे भाई जी, थे तो बा बात तो बताई कोनी, डेयरी भी है जी, दूध वाली डेयरी भी है। हाँ, बीटे की डेयरी ले रखी है। वो तो मन्ने दिखे ही है, डेयरी तो घरे है, केड़ा कोनी, इन्ने तो डेयरी है। आ तो बात ये है भाई, बचपन में इनकी माँ मर गई और पूरी देख रेख कोनी हुई, की आदतां बिगड़ गयो। देख बहन, थोड़ी बहुत तो प्रॉब्लम है ही, बात तो मैं थाने पहले ही बता दी। मेरी बात सुनो भाई जी, दिक्कत थोड़ी हो चाहे बोली हो, मन्ने ई बात तू कोई लेण देणो कोनी। मैं छोरी ब्याणी है, बस ब्याह दूंगा, बस जिकी बात होड़ी है नी, बस थे बा पूरी करो। देखो बहन जी, जो बात है, बात तो पूरी होवेगी, तो टाइम बहुत कीमती है सारां कन्ने। थे छोरी ने बुलाओ जल्दी। हाँ, हाँ, अभी बुलाऊं। पूनम, जल्दी सी चा पाणी लेके आ। बैठ जा। बापू, बापू, मन्ने बापू नहीं पसंद है। अरे तू चुप कर जा, ढोल दे। बाबा ही लेऊंगा मैं तो। अरे भाई जी, मैं थने क्यो नी, थे छोरा ने समझा के लेके आइयो, और थे भाई बात कर दी। आपसरी में बातां फेर करियो, पहली जिको मैं काम कह्यो नी, वो करो। ये टेंशन क्यों लियो जी? लियो, पूरो 2 लाख है। गिणने की तो जरूरत कोनी नी, पूरा है नी? ना जी ना, थे टेंशन ना लो, गिण ल्यो जी। भाभी, थे यू मेरे सागे ठीक कोनी करण लाग रह्या। पीसा का लालच में आगे थे मेरो ब्याह कोनी, सौदो करण लाग रहे हो। अरे बावले सागे ब्याह करा के भाभी, थाने के मिल जावो? ए छोरी, मुंह संभाल के बात करी। पूरा 7 लाख रुपये दिए अर तू मेरे छोरे ने बावलो कह। हैं? 7 लाख? अरे ओ भाई साहब, किन्ने दिए है 7 लाख? रुपया सिर्फ 4 लाख आया मेरे कने, बे भी दो बारी करके 2-2 लाख है। मैं कोई बेचण को लाग रही नी, सिर्फ दहेज देण खातर लिया पीसा। अरे बोल नाजर, जे तै अन्ने 4 लाख रुपये दिए तो बाकी के 3 लाख कठे? अच्छा, तो मैं फिर इयां ही धक्का खाता फिरां के? मैं आपको हिस्सो तो रखूंगा ना। क्यों रे नाजर, इत्तो बेईमान है के आंख नु 7 लाख रुपया ले लिया और म्हाने सिर्फ 4 लाख रुपया दिया? देख बहन, मेरी थारे सागे बात हुई, बा बात में पक्का हूँ, ठीक है नी? मैं आंख नु चाहे 10 लाख ल्यूं, चाहे 20 लाख ल्यूं। इयां कियां लेवे? थे थारी बात पर पक्का रहो बस। तै अच्छी कोन करी या। भाई जी थे। के हो गया भाई? रोवे क्यां है? भाई जी, भाभी मेरो वो बावला सागे ब्याह करवाण लाग रहे हैं। रो ना मेरी बहन, बैठ जा, बैठ, बैठ। क्यों रे नाजर, तन्ने शर्म कोनी आवे? क्यों ही जिंदगी बर्बाद करे है? क्यों ही जिंदगी बर्बाद करे? मन्ने आ बता, कोई घर तो छोड़ दे तू। अर तू बता मन्ने, तू इनकी भाभी है या इनकी दुश्मन है? इनकी जगह पर तेरी आपकी छोरी होती तो बींको तू सौदो करती के, बीने बेचती? अर तू चौधरी साहब आपके टिंगर को सौदो करतो फिरे, अर तू गामां को चौधरी कुहावे। अरे इड्डो ही चौधरी है तो पीसा दे दे के छोरे को ब्याह क्यों करे तू? तेरे घर तो रिश्ता की लैन लागणी चाहिए। अर तू बिचोला घाल घाल के, बाने पीसा खवा खवा के, ई टिंगर को, ई बावलिए बूच को ब्याह करतो फिरे। अर तू मन्ने इयां बता, तू इनकी भाभी है या इनकी दुश्मन है? अरे तू पीसा के लालच में आके ई छोरी की जिंदगी नरक बनावे, ई बावलिया सागे ब्याह करे तू इनको। तन्नै शर्म कोनी आवै? अरे, इनकी जगह तेरी सागी छोरी होती तो बींको भी सौदो करती के? अर तू चौधरी साहब, तू तो की सोचणा हो, ओ तो है ही लालची, इन्हें तो काम ही पीसां को है। अर आ करे सौदो। अरे मैं सौदो कोन करूं, मन्नै के पतो, ओ टिंगर जमा ही बावळो डेरो है। मैं तो कर्यो किसे ढंग के घर में उठ जी, जो सुख को सांस ले लेसी, पर मन्नै मेजर नै खुल के कोन बतायो। अरे तू पीसा लेण लाग रही दोनों हाथां ऊं, बीं कन्नू, नाजर कन्नू पीसा लेण लाग रही है तू, ई छोरी का। अरे शर्म कर शर्म, एक बात ध्यान में राख ली, मेरो मोटो भाई थानेदार है, अर कानून के आगे नी थारी एक कोनी चालेगी, थे सगळा जेल में जाओगा अब। थे मन्नै नी गलत समझ गया, मैं तो कोई आएड़े मेहमानां के खर्चा पाणी खातर पीसा लेवे ही, म्हारे कानी तो लगाण खातर कोनी, मैं कोई सौदो कोन करे ही नी। मैं सब जाणू, इतनी स्याणी ना बणे, दुनिया देख रही है मेरी, अर समझ गयो मैं तेरी सारी बातां। देखो तो आए मेहमानां को करण लाग रही है नी। अरे, ई बावळिया का सागै ब्याह का पीसा आ पड़्या। कितना लाख लिया है? चार। अर तै कितना खाया नाजर? तीन। अरे, सारा ही पीसा खाणिया, अर बर्बाद कुण होवैगो? आ बाई, आ छोरी जिकी को कोई कसूर ही कोनी। अर ओ चौधरी साहब तो आपकी जिकी है नी, सारी हद्दां पार कर दी है। अरे बावळे को ब्याह करे ई सागे। हद है, दुनियादारी की हद है। अब नी, थे हट्ठू जामता दिखो ना, इसी मैं एक फोन मारूंगा नी, तो अब जिप्सी आ जाएगी पुलिस की बग्गे, थाना सारा ने चक्के ले जाएगी। आई बात समझ में के? अरे ओ चौधरी, अब देखे के तू, चाल तो बणनी है तू। ओ छोरा, मुंह संभाल के बात करी। अरे मेरे छोरे नै रिश्ते की कमी कोनी। बात सुण नाजर, तन्नै पूरा 7 लाख रुपये देणे हैं, 7 लाख रुपये लेके आ जाइए म्हारे घरे, नहीं तो हिसाब लगा लिए आपको। चल रे बेटा, खड़े हो। बापू, मेरी बीनणी को लेके चल रहा है। अरे चाल। मैं देऊंगा ना बीनणी, आया बीनणी आला। अरे ओ नाजर, तू के देखे रे? हाँ तो मैं जाऊं, मेरा पीसा दे जी 4 लाख। अब दे दूंगी तन्नै चेक सा, अर लेण तो ही बगागो। पहला ही तू तो 3 लाख की डकार मार के बैठ्यो है, तन्नै और भावै के चेक? बे तो जेल गए केड़ा कोनी, अर तू अब पक्को ही जागो, अर तू चाल तो बड़ो फटाफट। अरे सुणियो कोनी के तन्नै? अब तू चाल तो बणे। आई समझ के? चल। हाँ ठीक है, ठीक है, जाऊं। बहन, मेरा पीसा पुगा दी। अब दे दूंगी नोट, चल, लेण तो ही बगागो। चलो, चलो, निकलो अठू। आए भावे इन्हें डंडर है। एक तो धोखाधड़ी करो झूठ मार के। अर तू अब इनको सौदो कठी और करेगी के? ना, ना, मेरे गलती होगी, मैं रुपयां के लालच में आगी। मन्नै के बतो, वो झूठ मार के इसे बावळे सागे ब्याह करवावे। मैं तो करे कोई माड़ी मोटी काण कसर होणी, सारी उम्र राज करेगी। अरे तू बावळी है, आ पीसा कितना के दिन चलेगा? पीसा तो आणी जाणी चीज है, आज आया काल खत्म। अरे ई टींगरी की जिंदगी बर्बाद तो सारी उम्र खातर करण लाग रही नी तू। तै के सोच्यो, जिकां को कोई कोनी होवे, बांगो ऊपरलो होवे, भगवान होवे। तै सोच्यो, इनको भाई तो है कोनी, मैं बेच बटा के बावळिया के देर इनको ब्याह कर दूं। अरे पीसा, पीसा के है, पीसा बता मन्नै। साची को थे, मैं रिपियां के लालच में आगी, मन्नै माफ कर द्यो, मन्नै माफ कर द्यो, मेरे गलती होगी, मैं इसी गलती दोबारा कदी कोन करूं। मेरी बेटी की तरियां राखूंगी अर आच्छो छोरो ढूंढ के अर बढ़िया घर में ब्याह करूंगी। तू इनकी भाभी है अर आ कन्या है बेचारी, छोरी है, माँ को दर्जो है तेरे कन्नै, तू बड्डी है। अरे तेरी जगह तेरी खुद की छोरी होती तो तन्नै कितो दुख होतो, कितनी तकलीफ होती। इन्हें अपनी छोटी बहन बना के राख, बेटी बना के राख। अरे भाई तू फिकर ना करी, तेरो भाई जीवे है, तू मेरो नंबर ले ले, बिया मैं अठे आंतो जांतो रहूंगा। अब मैं चालूं, मन्नै मोड़ो होण लाग रह्यो है, मन्नै भी और काम है। ठीक है, ठीक है भाई जी, इतना दिना बाद में थे आए हो। मेरो लारो छुटाए हुए पागल आदमी हूँ। थे बैठो, भाण के हाथ की चाय पी के जाइयो। पीऊंगा, आज कोनी, फेर कदी आऊंगा। अर मैं थारे आगे हाथ जोड़ूं, आ पाप मुड़ के ना कर दियो। थे मन्ने और शर्मिंदा ना करो हाथ जोड़ के, मैं थारा आगे हाथ जोड़ूं, मैं इसी गलती दोबारा कदी कोन करूं। ठीक है भाई। ठीक है भाई जी। हाँ। मन्ने माफ कर दे। कोई बात कोनी भाभी जी, चलो बैठ जाओ तुम, मैं काम कर लूँ घर को।